कि हमारा कमरा में साड़िया पहनवाई राजा जी दिलवा के कारा से लागल बा राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी हमारा कमरा में साड़िया पहनवाई राजा जी हमारा कमरा में साड़िया पहनवाई राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। यही में मनोज भी अपनी धर्मपत्नी को भी लाए हैं और हाँ पता है भैया परिचय कराए थे। तो देखिए जब भैया काम से बाहर जाते हैं भाभी को छोड़ के तो भाभी बोलती हैं कि काहे की जइबा सैयदी हो अजिला मुजफ्फरपुर में ही समस्तीपुर रहती तो मुजफ्फरपुर में ही है ना। अच्छा कि काहे की जइबा सैयदी हो अजिला समस्तीपुर में ही अरे जौवन जौवन मंगवा कौन मिली हो जिला घरा में जौवन जौवन मंगवा कौन मिली हो जिला घरा में काहे के जइबा सैयदी हो जिला घरा में काहे के जइबा सैयदी हो जिला घरा में जवन जवन मंगवा तवन मिली हो जिला घरा में अरे जवन जवन मंगवा तवन मिली हो जिला घरा में जवन जवन मंगवा। देखिए यही पे गावल जाला कि पेन्हली बाड़ जींस पाए पेन्हली बाड़ जींस पाए कमर कसाइल बा बोलाए राजा जी पेन्हली बाड़ जींस पाए कमर कसाइल बा बोलाए राजा जी अरे बोलाए राजा जी राउर बोलिए में मिठाई बा बोलाए राजा जी राउर बोलिए में मिठाई बा बोलाए राजा जी राउर बोलिए में मिठाई बा बोलाए राजा जी राउर बोलिए कि हमरा चोटिया से लाग गइले चोट हो पालमा दुबारा गइले हमरा चोटिया से लाग गइले चोट हो पालमा दुबारा गइले किया माया सासु पाला चढ़ी गइला आवाया सासु पाला चढ़ी गइला तै अपना बबुआ के होला लिख दिया हो पालमा दुबारा गइले तै अपना बबुआ के होला लिख दिया हो पालमा दुबारा गइले अपना बबुआ के होला लिख दिया हो
आप लोग को बताना चाहती हूँ कि हम 3 कलाकार के बाद भी हमारे यहाँ 2 कलाकार और हैं। तो मैं चाहती हूँ, मैं नाम तो नहीं जानती, श्रेया सिंह अच्छा वो गा रही थी, तो बाकी मौका उनको भी दिया जाए। और हम चाहते हैं कि वो भी कलाकार, हम भी कलाकार हैं, और लाइन वाइज होते रहे तो मेरा भी सपोर्ट हो जाएगा। तो